भाई बहन, अगर किनी केवणा हूँ अच्छो और बुरो वेतो तो के तो संसार स्वर्ग बन जातो और के संसार नरक बन जातो। तो भाई, अपने तो किनी केणा माथे ध्यान नी देणो, अपने तो वो करणो जो खुद ने अच्छो लागे और आड़लो पाड़लो ने भी अच्छो लागे। भाई, दूध, दही, घी, मक्खन, छार सब एक ही जात रा वे, एक ही वंश रा है, पण हेंगों री कीमत अलग-अलग वे, क्योंकि भाई श्रेष्ठता जन्म हूँ नी, उनी कला हूँ, उना कर्म हूँ और उना गुण हूँ विया करे। भाई, काले मूं बारू हड़क मातू झाड़ू निकालती तो मारी पाड़ोसण केवे कि बेन, थू कऊँ झाड़ू निकाले, थारे तो हस्बैंड RS है। तो मैं क्यो बेन, RS है, वो कोई भगवान थोड़ी है। तो भाई मैं दूजे दन वो झाड़ू वाली ने मैं क्यो बाई, मारे थू भी थोड़ो झाड़ू निकाल दे आगू। दूजे दन वे ज पाड़ोसणा के बाई, हमें थारी कटे बात, थारे तो ओहो झाड़ू निकालने वाली आवे। भाई, मूं और मारी बेटी पैदल ही जाऊँ कोचिंग, क्योंकि थोड़ो नजदीक पड़े, तो वा कदी साइकिल माथे, कदी मूं पाछा हूँ, तो रस्ता में मिले लुगाइयों के, ए बेटा, तू पाली कऊँ जाए, थारे तो पापा RS है। तो भाई ठीक, दूजे दिन स्कूटी दी, तो बोली कि हमें थोरी कटे बात, ओहो भाई, थारा तो पापा RS है, तू तो स्कूटी लेने जाए। तो भाई, मने तो हमज नी आवे कि मने करनो कऊँ चाहिए। भाई, थोर में एड़ी वे, आ मार में ज वे, मने तो की ठा ई नी पड़े कि दोई धकी कीकर बोले लोग।